कॉल बस कोई मत करे। तो जय जोहार संगवारी हो, आज आप मन के स्वागत हे बे मोर लाइव वीडियो में। और ये लाइव वीडियो कुछ अलग होने वाला है संगवारी हो, ये नॉर्मल लाइव वीडियो नो है। मतलब एमा मैं आप मन ला ब्लाउज के कलेक्शन दिखाहूँ, तो एक दो ठो कमेंट आवन दे, ओकर बाद मैं चालू करूँ ब्लाउज कलेक्शन के वीडियो ला, ठीक है, मतलब कि दिखाना स्टार्ट करूँ आप मन ला। रीना फेकर कहाथे हाय करके, हेलो बहनी। तो संगवारी हो, लाइव में आ गे तो चलो मैं ह आप मन ला दिखाना स्टार्ट कर देता हूँ ब्लाउज कलेक्शन के वीडियो ला, ठीक है। तो सबसे पहले वेलवेट वाला ले देबे तो गंगा। तो संगवारी हो, लीलेश्वरी कहाथे हाय करके, हाय हेलो। तो संगवारी हो, देख सकत हो, ये पहला ब्लाउज हरे और ना बहुत ज़्यादा खूबसूरत है। आप मन ह ना, यहाँ पे तो नंबर नहीं दिया, यहाँ पे ना मैं नंबर ला पिन कर देता हूँ, ओकर बाद ना आप मन ह ना व्हाट्सअप कर लो, ठीक है। पहले पिन कर देता हूँ नंबर ला। 8224964162। ओके, डन। और वहाँ पे ना मोर मोबाइल है, तेला देबे, ठीक है। बाद में कैसे आवाज आवत? बाद में कैसे आवाज आवत? पता नहीं। म्यूट कर दे ओला। तोर में हॉटस्पॉट है का? दे ना। ऐसे हम ना ऑर्डर बुक करी तेन वाला देखे लगी। चलो, तो स्टार्ट करथन संगवारी हो। तो देख सकत हो, ये पहला ब्लाउज हरे, जेन ह वेलवेट कपड़ा में आने वाला है और ये कत्था कलर में हवय, देख सकत हो। अब ना एकर डिजाइन कुछ ऐसे हवय। तो संगवारी हो, ये वाला जितना भी ब्लाउज दिखाऊँ ना, ये सब ना 300 के अंदर हरे। कोनो पड़ही 200, कोनो पड़ही 160, 70, और कोनो 250 पड़ही, ऐसे टाइप से हवय। तो आप मन ह ना जेन ला भी पसंद करत हो, ओला आप मन स्क्रीनशॉट मार के ना ये वीपी नंबर में ना व्हाट्सअप कर दो, तहन मैं ओमा रेट बताहूँ आप मन ला, जेन एकर एक्चुअल रेट है तेन ला, ठीक है। तो ये पहला हरे, और जेन सामने से वी नेक है देख सकत हो, और पीछे में देख सकत हो कुछ ऐसे हवय एकर गला के डिजाइन है। तो एमा आप कलर दिखावत हो आप मन ला। एकर जेन कलर है संगवारी हो, देख सकत हो, कुछ अच्छा कलर में आने वाला है, देख सकत हो, जेन पहने के बाद बहुत ज़्यादा खूबसूरत लगही। और ये हवय काला कलर, ये देख सकत हो। और जेकर एकर प्रिंट है ना, तेन बहुत ज़्यादा एमा उभार लावत हवय ये ब्लाउज में। तो ये कोई भी प्लेन साड़ी के साथ ना बहुत ज़्यादा अच्छा लगही। देखो, अब एकर ना जेन बैक है ना, तेन ये है। रीना कहाथे, बहुत अच्छा लगत दीदी ब्लाउज डिजाइन है। Thank you बहिनी। अब अगर लेना चाहत हो ना, तो जल्दी से स्क्रीनशॉट मार के ना वो वाला नंबर में व्हाट्सअप कर दो। और ये नेक्स्ट कलर ये हवय, जेन हा गुलाबी कलर में आने वाला है, रानी कलर। और ये ना संगवारी हो वेलवेट कपड़ा हरे, देख सकत हो। और एकर जेन बैक के डिजाइन है तेन ही से, एला ना पहने के बाद बहुत हैवी लुक आने वाला है कोई भी साड़ी में। तो ये कुछ इस प्रकार के लगही जब आप मन एला पहन लो तब। तो जल्दी से स्क्रीनशॉट मारो संगवारी हो और दिए हुए नंबर में व्हाट्सअप करो, ठीक है। तो ये अब एकर अउ एक दो ठो कलर है का? हाँ, तो संगवारी हो, ये मन में आप मन ला ना फुल स्टॉक मिल जाही, तो जल्दी जल्दी से आप मन ह करो, ठीक है। एला रखते। हाँ, एक कलर अउ है। हाँ, ये वाला कलर है संगवारी हो, एक अउ जेन ह जामुन कलर में आने वाला है, देख सकत हो। जैसे वीडियो में दिखत है ना, सेम टू सेम है वह। बहुत अच्छा दिखत है दीदी, thank you, thank you. Chitrarekha Sahu कहाथे। तो ये देख सकत हो, बहुत ज़्यादा खूबसूरत है, एकदम मस्त है। एकर कपड़ा वेलवेट है ना, तो अच्छा लुक आने वाला है, हैवी लुक आने वाला है। कोई भी 300-400 के प्लेन साड़ी में ना बहुत ज़्यादा अच्छा लगही ये ह। तो ये हरे ओकर नेक्स्ट कलर, ये दे। अब आथन संगवारी हो, जेन बहुत ज़्यादा ट्रेंड करत हे, ये वाला ब्लाउज है, देख सकत हो, जेन पूरा फ्लावर प्रिंट में आने वाला है। और ये कर जेन ब्लाउज में ना पूरा देख सकत हो स्टोन लगे हुए हे बे, ये दे। अउ एकर जेन कपड़ा हे ना, तेन बहुत ज़्यादा सॉफ्ट हे अउ वी नेक में आने वाला हे संगवारी हो। अउ स्लीवलेस हरे ऐसे, अउ एकर अंदर में ना अस्तीन भी दे हेबे, जेला आप मन ह लगा सकथव, देख सकत हव। अउ सब ब्लाउज में कटोरी दे हुए हेबे, अउ पीछे एकर हुक आही, ये देख सकत हव। तो आप मन ह जल्दी से दिए हुए नंबर में व्हाट्सअप कर लो। ये देखो, अब एकर डिजाइन दिखावत हव। ये में संगवारी हो, आप मन ला बहुत सारा पीस मिल जाही, लेकिन कलर सिर्फ एक ही एक मिलही। जेन कलर दिखावत हव, वही वही कलर मिलही, लेकिन एमा आप मन ला बहुत सारा पीस मिल जाही, ठीक है। तो जल्दी जल्दी से ऑर्डर करो। अब एकर में दूसरा डिजाइन ला दिखावत हव। तो एकर दूसरा डिजाइन कुछ ऐसे संगवारी हो देख सकत हव, जेन ग्रे कलर में आने वाला है, अउ ओमे पूरा स्टोन लगे हुए है, देख सकत हव। अउ ना जेन एकर कपड़ा है ना, वो बहुत ज़्यादा सॉफ्ट है। तो एकर जेन सामने के गला है ना, वो वी नेक में आने वाला है, ये एकरो भी। अउ एकर पीछे कुछ ऐसे हेबे डोरी के साथ, ये दे डोरी भी दे हेबे। अब एकर दूसरा कलर ला दिखावत हव। ये देख सकत हव संगवारी हो, ये मा हेबे गुलाबी कलर, अउ एमा भी बहुत सारा पीस मिल जाही, लेकिन कलर एक ही एक मिलही आप मन ला, देख सकत हव। तो जल्दी जल्दी से ऑर्डर करो। अउ ना संगवारी हो, जैसे दो ठो ब्लाउज ऑर्डर करहू ना, तो आप मन ला थोड़ा 5% के डिस्काउंट मिल जाही। तो आप मन कोशिश करा कि एला ऑर्डर करो दो ठो, ठीक है, काबर कि ये बहुत अच्छा प्राइस में आए हवे। अउ एकरे ही एकदम बेस्ट डिजाइन देखो, जेन हा बहुत ज़्यादा खूबसूरत है, देखो। अउ एमा भी पूरा स्टोन दे हुए है संगवारी हो, देख सकत हव। दे कितना जबरदस्त हेबे हा। अउ ये भी वी नेक में ही आने वाला हेबे। अगर आप मन ला कुछ डाउट होवत होही ना, तो आप मन कमेंट में पूछो। ये देखो, कितना का है दीदी गंगा? 250। 250, 250 में आने वाला है संगवारी हो ये वाले ब्लाउज है, ये देख सकत हो। अउ एकरे ही दूसरा डिजाइन है, देख सकत हो, ये दे, ये भी बहुत ज़्यादा खूबसूरत है। अउ पहने के बाद कुछ ऐसे लगे, देख सकत हो। अउ ये हरा कलर में आने वाला हवे, अउ एमा भी पूरा स्टोन लगे हुए है। तो आप मन है ना, ये वाला डील ला मिस मत करो, जल्दी से स्क्रीनशॉट मार के भेजो। अउ कहाँ मोबाइल है, देखता हूँ अभी ऑर्डर आए कि नहीं, एक आधो ठो कोई मैसेज करे कि नहीं। खैर, अभी तो सब कोई देखत होही, लाइव जैसे खतम होही ना, आप मन स्क्रीनशॉट मार के अभी से रख लिए रहो, फिर ना जैसे ही आप मन हा करहू ना, तो बल्कि एंड करहूँ मैं लाइव ला, ओकर बाद आप मन हा ना करहू मैसेज। नहीं होए हॉटस्पॉट चालू। पासवर्ड दिखा, पासवर्ड। 1 से 9। नहीं आवत हे। नहीं आते? हाँ। 1 से 9 तो। तोरे दिखा, हॉटस्पॉट चालू से नहीं होए। होए तो है। ले, चुप कराओ लो। ठीक है, तो संगवारी हो, मैं बाद में देख लूँ। आप मन है ना, जल्दी से स्क्रीनशॉट मार के ओमा भेज दू, जब लाइव खतम हो जाई त। तो एमा एक बार अउ देख लो, दो डिजाइन हेबे, ये वाला हा, अउ ये मा आही दो ठो कलर, ये दे, अउ ये दे एक ठो सिंगल डिजाइन में सफेद कलर। अब दिखावत हूँ आप मन ला दूसरा डिजाइन, दूसरा फैब्रिक में। अब दिखावत हूँ संगवारी हो, सबके फेवरेट अउ हमेशा चलने वाला ये चुनरी प्रिंट के नंबर, ठीक है। तो एक तो हमको दे दो, तो आप ना एमा कमेंट करो, कमेंट करो कि जी स्क्रीनशॉट मार के भेजो, फिर आप मन ला मिल जाही, होम डिलीवरी मिल जाही। अउ जैसे एक ठो आप खरीदू ना, तो ओमे लगही आप मन ला 20 रुपया चार्ज लगही संगवारी हो, अउ दो ठो खरीदू ना, तो कोई चार्ज नहीं लगे, फ्री होम डिलीवरी हो जाही। तो आप मन हा कोशिश करो दो ठो खरीदे के, अउ एक ठो में ना आप मन ला 20 रुपया चार्ज लगही, ठीक है। तो ये हरे चुनरी प्रिंट में संगवारी हो, जेन ह कुछ लहरिया के साथ मिक्सअप हो हेबे चुनरी प्रिंट के, अउ ये है ना एक्सेल साइज में आने वाला है, अउ ये स्ट्रेचेबल हेबे, देख सकत हो कुछ इतना स्ट्रेच होवत हे, ये दे स्ट्रेचेबल हेबे। अउ एकर जेन सामने अउ पीछे है ना, ओमा डिजाइन हेबे, देख सकत हो हल्का हल्का से काला कलर में, ये दे। अउ एकर अस्तीन हा यहाँ पे आने वाला है, इतना छोटे आस्तीन हवय, ठीक है। ओकर बाद देख सकत हो संगवारी हो, एकरे ही दूसरा डिजाइन में ये कुछ ऐसे हेबे, देख सकत हो एकर डिजाइन हा। अउ ना एकर जेन स्लीव्स है ना संगवारी, वो 3/4 स्लीव्स में आने वाला है, देख सकत हो इतना ही। अउ एकर भी जेन डिजाइन है ना, तेन अच्छा लगही। कोई भी ये कलर के साड़ी में आप मन पहिन सकथो, बहुत ज्यादा खूबसूरत लगही। ऐसे लगही कि ये साड़ी ही रेडीमेड ब्लाउज वाला हरे ऐसे। तो संगवारी हो, ये हरे, ठीक है, नेक्स्ट। अउ एकर प्राइस ला पूछत हे एक झन बहिनी हा, तो एकर प्राइस हरे मात्र 220 रुपया। एकर मन के मात्र 220 रुपया हरे। एक ठो लेहू तो आप मन ला 20 रुपया एक्स्ट्रा चार्ज दे ल लगही, अउ अगर आप मन दो ठो लेहू ना, तो कोई चार्ज दे ल नहीं लगे। अउ आप मन जितना भी दिखाओ ना ब्लाउज, ओमा से कोई भी ले सकथो। ऐसे नहीं है कि दोनों ला लेना है, ऐसे नहीं है। कोई भी डिजाइन के कोई भी ब्लाउज ला दो ठो ले सकथो आप मन हा। तो ये ऑफर हेवय आज के, ठीक है। अउ ना जेन ये दिखायो संगवारी हो, यही में ये देख सकथो कलर हेवय, देख सकथो ओकरे ही कलर हरे, जेन ह नीला कलर में आने वाला, डार्क नीला में, ये देख सकत हो, ठीक है। अउ एकर हे नेक्स्ट डिजाइन, ये वाला, ये देख सकत हो, पहने के बाद कुछ ऐसे लगही ये हा, ठीक है। ये देख, ये कुछ ऐसे संगवारी हो। अउ ना एकर भी जेन अस्तीन है तेन हा 3/4 स्लीव्स में आही। अउ ये भी ना बहुत ज्यादा स्ट्रेचेबल है, फ्री साइज में आही संगवारी हो, देख सकत हो। ये देख, इतना ज्यादा स्ट्रेचेबल है ये देख, ठीक है। तो जल्दी से दिए हुए नंबर में ऑर्डर बुक कर सकथो आप मन हा। अब आथन हमन हा नेक्स्ट क्वालिटी के ऊपर। तो ये हरे नेक्स्ट क्वालिटी संगवारी हो, जेन बहुत ज्यादा खूबसूरत हे। बच्चा काय करत हे का दीपक कुमार हा, तो वो अभी सो हेवय, ये देख सकत हो। 2 मिनट म्यूट करत हव। तो संगवारी हो, देख सकत हो, एकर जेन कपड़ा है ना, कुछ अलग ही कपड़ा में हेवय। देख सकत हो, आप मन ला ना वीडियो में दिखावत हो तो समझ में आवत हो, एकर कपड़ा कुछ अलग हेवय। अउ जेन एकर अस्तीन है ना, एकदम यूनिक हेवय। ये ना ऑर्गेंजा कपड़ा में आही, अउ ये पफ स्लीव्स में हेवय, ये देख। अउ ये सिंगल पीस अउ सिंगल कलर है संगवारी हो, एमा अउ आप मन ला पीस नहीं मिले, ठीक है। तो देख सकत हो, अब एकरे दूसरा डिजाइन ला दिखावत हव आप मन ला। ये हरे दूसरा डिजाइन संगवारी हो, देख सकत हो, जेन ह कुछ ऐसे आने वाला है। एकर स्लीव्स बहुत ज्यादा खूबसूरत हेवय। ऐसे लगत है कि मैं खुद से रख लूँ, काय ऐसे करके खुद रख लूँ, ऐसे लगत है। अउ रखूँ भी, तो देख सकत हो, ये देख सकत हो, पीछे कुछ ऐसे है और सामने कुछ ऐसे है, और पाइपिंग आही, देख सकत हो, ठीक है। तो जल्दी से आप मन स्क्रीनशॉट मार के मोला भेजो, ठीक है। ओकर बाद नेक्स्ट डिजाइन एकर आने वाला है ये वाले में संगवारी हो। ये देखो कितना सुंदर डिजाइन है एकर, ये दे, ये देखो, एला ना ऐसे लगत हे मैं सबो ला रख लूँ ऐसे टाइप से, तीनों एकदम अच्छा लगत हे। मतलब प्लेन साड़ी के साथ ना बहुत अच्छा लगही और डिजाइनर ब्लाउज जैसे लगही। तो मैं ना देखबे एक आध ठोक रखूँ जेमा के। तो आप मन ला रखना होही ना तो जल्दी से व्हाट्सअप कराओ दिए हुए नंबर में। अब आते हैं संगवारी हो एकरे ही नेक्स्ट क्वालिटी के ऊपर। ये भी स्ट्रेचेबल ही ब्लाउज हरे, जेन है ना पहले के जमाना में बहुत चले, वेलवेट के साथ ऐसने डिजाइन बहुत आवे। आप मन अपन मम्मी दादी मन के ब्लाउज ला देखे हो, ये देख सकत हो, ये कुछ ऐसे हेबे एकर कपड़ा है, ये दे। और ये भी स्ट्रेचेबल आने वाला है संगवारी हो, ये दे, बहुत ज़्यादा स्ट्रेचेबल है ये दे। और ये ना एक्सेल साइज में है, मतलब पतली मोटी सब झन ला आने वाला है ये वाले ब्लाउज ह। और जिन ज़्यादा ही पतली हो, ओमन ह एला टाइट कर सकथे, ठीक है। तो ये कुछ ऐसे ही एकर जेन अस्तीन है, तेन ह 3/4 स्लीव्स में है, थोड़ा से बड़े हेबे, ठीक है। ये दे पहने के बाद कुछ ऐसे लगही। अब एकर कलर और डिजाइन वो दिखावत हूँ। कपड़ा वही आही संगवारी हो, अउ ना थोड़ा से जेन डिजाइन है ना, तेन में अरक फरक है, देख सकत हो। अउ एकर जेन अस्तीन है ना, तेन छोटे अस्तीन है, 3/4 स्लीव्स नो हेबे। तो ये कुछ ऐसे हेबे, अउ ये ना काई कलर में आने वाला है, और पहने के बाद कुछ ऐसे लगही। एकरे ही नेक्स्ट कलर है संगवारी हो, जेन ह आने वाला है 3/4 स्लीव्स में, और एकर डिजाइन ह कुछ अलग हेबे ओकर मन से। ये हरे पीछे के और ये हरे सामने के। गंगा, एकर रेट का है? तो संगवारी हो, एकर रेट आप मन ल मिलने वाला है सिर्फ और सिर्फ 150 रुपया, 150 रुपया में आप मन ल ये ब्लाउज मिल जाही आप मन के घर तक, ठीक है। तो जल्दी से ऑर्डर करो। और ये वाला बस, एकर बस संगवारी हो, थोड़ा से प्राइस ज़्यादा है, 180 रुपया है एकर प्राइस है, देख सकत हो, काबर कि थोड़ा से अलग है ओकर मन से, ये देख सकत हो, ठीक है। ये गोल्डन कलर में हेबे। ओकर बाद आप मन ल मिल जाही ये काला कलर में संगवारी हो, देख सकत हो। ये भी 3/4 स्लीव्स में आ जाही, छोटे अस्तीन नो है एकर, और ये कुछ ऐसे हेबे, एकर डिजाइन कुछ ऐसे हेबे, ठीक है। तो जल्दी से ऑर्डर करो दिए हुए नंबर में, स्टॉक आउट हो जाही तो अभी और स्टॉक नहीं मिले, सीधा हफ्ता 10 दिन बाद मिलही। तो जल्दी जल्दी से बुक कर लो संगवारी हो। और एकर ना जेन लाल कलर है ना, बहुत ज़्यादा खूबसूरत है और एकदम ना अलग टाइप के लाल कलर है ये, एकदम अच्छा लगत, मतलब शाइनिंग करत, पता है, शाइन करत है। ये देखो, एकदम सुंदर है एकर रेड कलर है। तो जल्दी से ऑर्डर करो, एकर डिजाइन ला देख लो, कुछ ऐसे हेबे, ठीक है। गंगा, ओ दो वाला दिखा, दे वाला नहीं दिखाया। तो संगवारी हो, देख सकत हो, नेक्स्ट वेराइटी ये वाला है, जेन ह क्रश कपड़ा में आने वाला है। क्रश क्रश टाइप के दिखथे, देख सकत हो, क्रश टाइप से हेबे। अउ एमा ना सीक्वेंस लगे हुए हे ब्लाउज में, अउ एकदम सुंदर है, ब्लैक कलर के हरे, काला कलर के, अउ एकदम ना सुंदर दिखथे दे पहने के बाद, बहुत ज़्यादा खूबसूरत है। मोर मम्मी के पास भी है ये वाला ब्लाउज ह, अउ एकर मन के रेट ह ज़्यादा नहीं है, तो आप मन ह जल्दी जल्दी से एला बुक कर लो, ठीक है। ओकर बाद प्लेन क्रश में ये वाला आने वाला है संगवारी हो, जेकर ना अस्तीन कुछ ऐसे है, अउ ये है ना, मतलब कि पर्पल कलर टाइप से हेबे, एकदम पर्पल भी नहीं है, लेकिन अच्छा कलर में हेबे है। ये आप ला ओमा अच्छा से नहीं दिखत हे, मतलब कि कलर ना वीडियो में नहीं आ पावत हे, जेन एकर कलर हे तेन ह। ये कुछ ना प्याजी कलर के आसपास हेबे, मतलब प्याजी कलर के डार्क कलर में। ये दे, अगर ये वाला कलर के आसपास आप मन ला पसंद होही ना, तो आप मन पूछू ना, तो एकर कलर ला ना मैं ना आप मन ला भेज दूँ, का हे तेन ला ओरिजिनल में। अउ एकरे ही नेक्स्ट ये है संगवारी हो, ये सब ना फ्री साइज हरे, ठीक है। अउ एकर अस्तीन कुछ ऐसे हेबे दे, ऐसे देखिए, एकर कलर ह ब्लू कलर में आ जाही, आसमानी नीला कलर में, ठीक है। ओकर बाद यही में छोटे अस्तीन में संगवारी हो, ये कलर ग्रे कलर में आप मन ला मिल जाही। ओकर बाद गुलाबी कलर में मिल जाही, आप मन ला देख सकत हो। ओकर बाद एक लाल कलर में मिल जाही, देख सकत हो। ओकर बाद कत्था कलर में मिल जाही एच में। ओकर बाद ये प्याजी कलर में मिल जाही आप मन ला, जेन बहुत ज्यादा खूबसूरत कलर हे। ओकर बाद काला कलर में ये हे संगवारी हो, जेन हा पफी स्लीव्स में हेबे, देख सकत हो, एकर पफ कुछ ऐसे हेबे, और ये काला कलर में आप मन ला मिल जाही, जेन कुछ पहिने के बाद ऐसे लगही, ठीक। और ओकर बाद नेक्स्ट वेराइटी में ये वाला हे संगवारी हो, देख सकत हो, जेकर ना वेराइटी बहुत ज्यादा अच्छा हे, एकर ना जेन क्रश हे ना, तेन बहुत ज्यादा अच्छा हेबे। तो ये कलर हरे एकर, कौन सा कलर हे? हाँ, गोल्डन कलर, ठीक। अउ एकरे ही आ जाही एक ठो कत्था कलर संगवारी हो, तो जल्दी से आप मन ह दिए हुए नंबर में बुक कर लो, ठीक हे। बाकी आप मन ह ओरिजिनल फोटो मंगहू ना, तो मैं ह ना आप मन ला दे दूँ, जब आप मन ह व्हाट्सअप करहू तब, ठीक हे। तो चलो संगवारी हो, आप मन ह कुछ पूछो जेन ला कंफ्यूजन होही किसी चीज़ के, तो 4 मिनट के टाइम हे, 25 मिनट हो जाही, ओकर बाद मैं लाइव ला एंड कर दूँ। जेन जेन ला पसंद आए होही ना, ओमन स्क्रीनशॉट मार के रख ले रहा, अउ ना फिर भेज दूँ मोला, व्हाट्सअप कर दूँ। रेट ला भी बता दियो आप मन ला सामने सामने। तो चलो पूछो का का पूछना हे तेला। एकर ये वाला ब्लाउज हे ना, बहुत ज्यादा अभी नया निकले संगवारी हो, नया चलत बहुत ज्यादा हेबे, काबर कि ना एमा ना 15 से 20 डिजाइन आए रहिस हे हमर दुकान में, तो मैं ना वीडियो बनाऊँ, वीडियो बनाऊँ, ऐसे कर करके ना, मतलब कि बनावत नहीं रहे, 2 दिन हो गए, 2 दिन पहले एकर स्टॉक आए रहिस हे, तो ना बनाऊँ, बनाऊँ, ऐसे करके नहीं बना पावत रहे हूँ। और बेटू भी वैक्सीनेशन रहिस हे कल, तो फिर पूरा दिन मैं ओकरे पीछे रहे हूँ, तो नहीं बना पाए हूँ। तो एकर अब्बड़ अकन डिजाइन सब बिक गे, सिर्फ तीने ठो डिजाइन हेबे, तो खरीदना होही ना तो जल्दी से खरीद सकथो। बाकी एमा के एकाध ठो तो मैं रखहूँ, तेला ना मैं व्लॉग में पहिनहूँ ना साड़ी, ओमे पहिनहूँ तो आप मन ह देख सकथो अउ लाइव कि कैसे लगही तेला, ठीक हे। नहीं, ये ब्लाउज कॉटन के नो हे, ये ना कुछ अलग ही कपड़ा हरे। एकर ना जेन अंदर हे तेन ह कुछ ऐसे देख सकत हो, कॉटन तो नो हे। ये ना जैसे क्रश कपड़ा आथे ना, वही कपड़ा टाइप से हरे, मतलब ये ना कपड़ा ना उभरे उभरे टाइप से हेबे, देख सकत हो। एकर डिजाइन मन ह थोड़ा देख सकत हो, ये ऐसे कुछ एकर कपड़ा आप मन ला ऐसे पता चलत होही, ये दे किस टाइप के तेन ह। मतलब जितना भी ब्लाउज दिखाया ना, सबके जितना भी डिजाइन अलग अलग हे ना, सब एक ही कपड़ा अलग अलग हेबे। ब्लाउज की कीमत क्या है? संगवारी हो, ये ह आप मन ला पड़ही मात्र अउ मात्र 220 रुपया, ठीक है। ये आप मन ला 220 रुपये में मिल जाही, ठीक। ये दे, एकर एक अउ डिजाइन है, ये दे, ठीक है। तो जल्दी जल्दी से बुक कर लो संगवारी हो, सिर्फ 220 रुपया में आप मन ला मिल जाही। अउ एक ठो पीस लेहू ना तो आप मन ला 20 रुपया एक्स्ट्रा चार्ज दे लगही, अगर दो ठो लेहू ना तो चार्ज फ्री हेवय। अउ कोई भी डिजाइन के कोई भी दो ठो ब्लाउज ले सकथो आप मन हा, ठीक है। अउ जैसे आप मन हा तीन ठो ब्लाउज लेहू ना तो डिस्काउंट भी मिलही आप मन ला 5%, ठीक है। तो ये कुछ ऐसे हेवय। तो जल्दी जल्दी से ऑर्डर बुक करो संगवारी हो। चलो तो मैं हा आज के लाइव ला इस जगह समाप्त करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।